पहला गरीब घरों लाया जणा तो उणने तो एक सरूड़ी ने एक लोटो दियो दायजे में। हवे। और बीजी बार अमीर घरे परणीजियो जणो चार गाडा भर दायजो दियो। हवे। हमें गुदड़ा घरे में, मारे कहणे रो मतलब जितो घर में सामान सहीजे है नी। हवे। हुई धराधरी है जको उण दायजे में दीनी। हाँ, हाँ। हमें दायजो राखणी घरे जगह सहीजे। हवे। तो वो मातवर हो, एक रूम भळे बणायो और जगह करी जको दायजो मेल। हमें गांव में आवे जको उण दायजो देखणे आवे। हवे। के रे फलाण जी रे लड़को बेरको परणीजन लायो अन चार गाडा भरन दायजो लायो। हवे। हालो आप देखण आओ। हमें बींदणी ने देखणे तो कम आवे, दायजे ने देखणे ज्यादा। हला आवे। हवे। हमें जको यूं करते करते 4-6 महीना होया, उण किसान देखियो मारी बेटी ने हमके पावणा लेवण कोई आया, बात कोई हुई। भाई इतनी तो राखे ही कोनी। हवे। 12 महीना आया, चार बार लेगा, हमके 6 महीना आया क्यों कोनी? तो किणी हाथे हमासार मिलियो के पावणा आवे रा, मिलण जाओ, आओ क्यों कोनी? तो ए जको विचार देखियो, मैं अपणे जको उण माँ ने कह्यो, माँ, मैं जको उणने ही लेन आऊं रो। बा पीर में बैठी, मैं ब्याव गियोड़ो पीर में, बा हकरी थोड़ी लागे। मैं लेन आऊं। तो के बेटा लाण में तो भले लिया। कि हमें दोनों री पसंद रो ब्याव होड़ो हेठ रे ने हेठोणी रे। वो लड़को गयो, जको उण किसान री बेटी ने लेन आयो। अरे। किसान री बेटी ने लायो, उणने जको अमीर घर री बा बहू ही नी, हवे। उणने ठा पड़्यो कि अने तो ब्याव धके होड़। अरे। अन आपरे हाथे बेरको ब्याव कीनो। हवे। वो न मती वो अने है जको अपणे घर रहवण दूं कोनी। हवे। मैं एक घराधणी दो लुगायां होवे तो दो ही बहन होवे। पण बा अमीर घराली के अने तो मारे घर में नी रहवण दूं। हवे। अने तो बाहर कढा देऊं, दावे झई कर। हमें जको बा तो दिन रात अण काम में लागोड़ी, बाहर कढावण रू। अरे। बो है जको लड़को काम माथे गयो, घरे भलामण देन गयो, माँ, ए दो ही बहुआं थारी जे। हवे। और आंरे मों कदी वाद विवाद पैदा नी वे। अन आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी थाने है जको ध्यान राखजो। अरे। मैं जाऊं धंधे में। हाँ, हाँ। धंधे माथे जाऊं जणो 6 महीनों पहला तो मैं हूँ पासो आईजे नी। हवे। 6 महीनों मैं पासो आऊं और अण घर री नंगवास थे राखजो। हवे। इयो कर वो लड़को तो गयो परो काम माथे। हमें जको बा अमीर घर री बेटी ही नी। हवे। उणने तो सा कॉन्ट्रैक्ट ही तकड़ा है। अन अकोतरे जको कागद आवे पीर। हाँ, हाँ। हमें बा कागद पढ़े अन भेळा करे। हाँ। आप जाणो एक तार हेठी भरीज गी कागदों। हाँ, हाँ। इत्ता कागद आया। हवे। अकोतरे कागद आवे। पण बे तो उणने में जेड़ा लक्षण वे, बे लक्षण कदी छूटे नी। वे। अण विचार कियो रे, हमें जको 6 महीना होया है, नो पति देव घरे आई। वो न मती वण गरीब घर री बेटी है। हवे। अने तो अपणे आज बाहर कढावणी। हवे। जणो उण अमीर घर वाली बेटी कई कीनो? हवे। बहू। आपरा जका बे कागद है नी, हाँ। बे कागद है गरीब घर री बेटी, उणने जको पेटी रे मांयने घाल दिया। हवे। अड़नू तो वो हेठ रो लड़को घरे आयो। हवे। घरे आन आताई करी, बातचीत करी और कर बैठा। अमीर घर री जकी बहू ही उण कह्यो, थे जको अण गरीब घर री लड़की ने लेन आया हो। हवे। आ कितनी बदमाश है। और थारे जको कुल्लो भूंडो लगा दी। हवे। अन आपरो ही भूंडो लागी, थारे लार थारे माईतो रो भूंडो लागी। हवे। अन मने ही मनख भूंडी कही। तो के एड़ो होयो कहूँ, होयो कहूँ कोनी, रोज कागद आवे ने। अन नी तो थे देख लो, अण पेटी में पड़्या है। हवे। हमें बा गरीब घर री बेटी बेचारी अनपढ़ी पढ़ियोड़ी नी। हाँ, हाँ। बा कागद में हमजी नी। अरे। वो लड़को कह रे गेली हुई है। आ कोई पढ़ियोड़ी थोड़ी है। अने पढ़ाई करणी आवे नी। और आ तो है जको अनपढ़ है, सीधी सादी है, अने कुण कागद मेले, मैं कदी हुणी नी। हाँ। तो के पेटी देखो नी। पेटी देखी, मों कई प्रकार रा लव लेटर। हमें बे कागदिया देख्या न केवे रे वो न मती हो, अपणे घर रो तो भूंडो लगा दी। हवे। हमें जको महात्मा कह्यो भी है, मरो सूम जजमान, मरो कुलक्षण नारी। नारी। सूम जजमान के काशी हूँ कोई पंडित आवे रो। 500-700 रुपया भाड़ो बोंगन आवे, थेट आवे, 100 रुपया उडावणी करे। हवे। वो जजमान ही कहूँ काम रो, बुने भरोसे आवे, बुनी खेती बाई वे। हमें बे कागज देख्या ने उणे मन रे मों री वापरी। हवे। कह्यो रे आ है जको अपणे घर में रहन बीजे मनकों रा कागज लावे न पढ़े। और अपणे घर में तो रह जेड़ी है को नी। हमें अमीर घर वाली बहू है जो घर रे मों केड़ो झगड़ो पैदा कियो। हवे। हमें उणे जको साबूती दे कन उण सेठों रे लड़के। हवे। बुरी तरह जको उण लड़की ने कूटी है। हवे। गरीब गरीब बेटी ने। लेकिन बा पतिव्रता स्त्री। हवे। उण आदमी रो जको नाम ही नी ले और हमें एक शब्द भी नी बोली। बण आ ई कह्यो कि मैं तो अनपढ़ हूँ, मूं हमजूं कोनी, मैं कागज देख्या नी कदी। हवे। और आया कठूं, मने इण बात रो ठा कोनी। फिर भी वो लड़को नी मान्यो। हवे। बुरी तरह कूट न घरूं बाहर निकाल दी। हवे। हमें घरूं बाहर निकाली, बा है जको मां न अमीर गरीब बहू एक ही। और उण गरीब गरीब बेटी ने बाहर निकाल दी। हवे। उणमें है जको वो बाप ही कऊं कर सके। हवे। दो ही जणा री आपस में लड़ाई वे तो बाप कऊं करे? हाँ। बा गी आपरे जको पीर, बाप कह्यो, बेटा, हमके तो चार समय नूं तू मिलने आई है, अन जोर आई है, मैं तो अकेलो हूँ, थारे बगैर तो मैं तो बेचैन हूँ। और मने तो बहुत दोरो मारो मन लागे। हवे। मारो बीजो कऊं सारो बेटी थू एक ही है। और थू आ चार समय नूं मारे कने मिलने मने आबू कर। हवे। तो बा बाप रे जको खोळे रे में बैठ रोई है। कह्यो, पिताजी, मने दोरी घणी कूटी। हवे। मारी कोई गलती नी ही। ओहो। और फिर भी मने कूटी है। हवे। मने घरों बाहर काढ़ दी। इतनी बात करते ही उण किसान रे जको होड़ो आयो, काळजे में डबको पड़्यो। कह्यो, रे राम राम, मारी इतनी है जको आज्ञाकारी बेटी है। हवे। किणी मुंडे री माखी नी उड़ावे। अण बेटी ने इतनी कूटी है, क्योंकि मारे कने धन दायजो नी हो जणो। अगर मैं दायजो दीनो वेतो, तो कूटता नी। हाऊ रे तो दायजो ही सही तो सा। हवे। उण किसान रे मन रे मों एड़ो होस वापरियो, किसान रे होड़ो हावळ हुयो ही नी। ओहो। महीने भर जियो, किसान तो खत्म हो गयो। वे। हमें बा लड़की एकली, काका बाबा उठे रे और काका बाबा ने बात करी, भाई मारे में एड़ी हुई। तो काका बाबा ही के, भाई बेटा, मैं तो थारो हगपण कियो उण दन ही मने ठा हो। अरे। दायजो दियो है कोनी, दायजे बगैर ओ तो ले जावे न घर रे में कठी वाद विवाद होयो तो है जको अण टाबर ने अपनावे कोनी। अन आ ई जो ही तो हमें कऊं करो, आ थारे पिताजी री जमी जागीरी है और थू अठे बैठी रे। हवे। अन थारी सेवा मैं करो, भले कोई होई तो देखो कईं करो। एड़ी है जको बात करी, न उण लड़की रे तो काळजे रे में होड़ो सड़्यो। हवे। बा ई लड़की उठे खत्म हो गई। ओहो। बा लड़की पतिव्रता ही। अरे। बा आपरे पति रे सिवा बीजे रे मों तो है जको हमें नी देखती बा। हवे। एड़ी स्त्री ही। बा खत्म होगी, 4 महीना, 12 महीना होया। बा जो अमीर घर वाली बेटी है नी। हवे। एक दिन कऊं कीनो, वो लड़को तो गियोड़ो काम माथे। अरे। अन हाऊ पूछियो, रे बेटा, हिदूर हम्बी है तू? हवे। कपड़ा ने बीजा सेका सेका अटेसी में घाले। हाऊ ने कहे, थोरे काई करणो? हवे। मारे जाणो उठे जाऊं। अन हाऊ रे है जको कानों रा ढकण खुलिया। आंखों रे माथूं पर्दो हटियो है। हटियो है। हवे। हाऊ के रे, आ मने यूं के, हाऊ एकदम सही स्वभाव हूं पूछ्यो, कोई गलत नी कह्यो। पण बा अमीर घर री बेटी जकी आडी बोली, डोडी बोली। हवे। उण के थोरे कम लियो, मारे ढूकी उठे जाऊं। अरे बेटा, थाऊं मारो सारो है, मारे बेटे रे लायो थने फेरो खान लायो। हवे। अन थू है जको इयो हम्बे पसे। अरे। के हाऊ जी, मारो नाम नी लेणो, मैं पीर जाऊं। मारे जसी तो अठे रहूं, जसी तो उठे जाऊं, मने थे कहवा वाला कोण हो? आहा। मैं थोरी नी हुणूं। हवे। उण कह्यो, रे राम राम जीतुआ, अणूं तो गरीब घर वाली बेटी ठीक ही। हवे। बा हमें तो नी बोलती। कौटा दायजो तो नी लाई हो, धन तो अपने घणो ही हो। हवे। आ धन लाई तो आ देखो देखो नी, आ हमें बोले आज। हवे। पण बा है जको हाऊ ने तो दाव दियो को नी। सीधी ले अटेसी थैलो पीर गी। हवे। पीर गी, उण बाप ने बात करी कि मैं तो उण घर जाऊं ही को। मैं उण घर जान कऊं करूं? वो घर मारो कहणो माने कोनी। हवे। मैं तो पिताजी उण घर जाऊं नी, अगर मने माडी मेलण री कोशिश करी तो मैं मर जाऊं। हवे। हमें पिताजी उण बेटी रे धके मजबूर हो गयो। आहा। पिताजी कहे, अरे बेटा, मैं करो तो ही करो कऊं? हवे। के मैं तो उठे जाऊं ही नी। तो बाप रे घरे बेटी है जको खटे कोनी। बाप उण बेटी ने बीजो कठे हकरो ठिकाणो दे के उठे मेलती। हवे। उण बेटी ने ठिकाणे देखन मेल दी, अठे ऊं 6 महीना वो लड़को घरे आयो। लड़को घरे आयो, माँ ने कह्यो, माँ, आज जको थारे बुआरी कठे? तो के बेटा, बुआरी तो महीनो वेरो पीर गियोड़ी है, थूं यूं कर आयो रो घरे। म्हे तो लारे लेवण ने गया नी, म्हे जावां तो कही भाई पावणो ने मेलो, जको म्हे तो लारे गया नी। थूं यूं कर जान बींदणी लेन आव। तो लड़के कह्यो, माँ, हूँ जाऊँ हारे जको मारे जको टाबरियो लेन आऊँ। वो हारे रवाने होयो। अबे वो उठूं हारे रवाने होयो, जातो जातो ठेठ हारियो रे घरे गयो। हाऊ हो रो घरे। आपरा हाळा ही घरे। उठे जान बैठो। बैठो अन कह्यो, भाई, मैं आयो तो कोई काम हूँ। एन थे यूं करो, थारे बेटी ने मेलो जको मारे काम है, लेन जाऊँ मैं। तो के किणी बेटी? के थारी बेटी। मारी की बेटी, थाने थारे लारे कीकर मेलूं? अरे के मैं फेरो खादो अठे। तो के फेरो कदी खादो? अरे कदी खादो, कहूँ फेरो खादो मैं? तो के कहूँ प्रूफ है थारे कने? हमें बो तो पैसो वाळो। रुपयो वाळो आदमी कदी धारे? फेरो मैं तो दियो ही कोनी, मारी बेटी थाने परणावड़ी ही कोनी। वो तो नट गयो। उण मन में विचार देख्यो, रे राम राम जी, तू हमें करो कहूँ? हमें तो मामे कने जाओ। सीधो मामे कने गयो, मामे ने कह्यो, मामा, थे जको भेळा हाल मारो ब्याव करायो। एन बो है जको आज माने ही कोनी, हूँ थारे बुआरी ने लेवण आयो अठे। बो के मारे लड़की रो ब्याव थारे हाथे कदी कीनो? किण लेवण आया थे? इयो बात करे। हमें उण घरे हूँ ऊभो ही कीकर रूं? मने तो सा पाणी नी पावे। हमें मामा उठे गया और कह्यो, भाई, बा मेलो कोनी थारे, जो लड़की ने वही करो, पावणा लेवण आया। अरे के किणने पावणा? हमें मामे री आप जणो रुपया 50,000 वस में खादोड़ा। सोर बणोड़ा। मिनखां रा सोर बणोड़ा वे जणो पसे घणो कह नी सके। उण मामे ने कह्यो, रुपया लेणा तो भड़ ले जे रा। उण लड़के रे मामे ने कह्यो और धकले। उण सोरे रे हारियो। रुपया 50,000 लेणा तो भड़ ले जे रा, पण बीजी बात कहीं मत करीजे, थोड़ा जाओ परा। भाणेज ने कह्यो, भाणेज मारे तो है घरे काम। हमें नी मेले तो तू यूं कर जा परो जो 4 समय नो पासो आजे रो, बीजो काम। भाणेज कह्यो, रे मामा, केड़ी करी है थे मारे में? थे हगपण करायो। एन आज थे कहो कि हमें नी मेले तो कहीं कोनी पसे ले जा, इयो कोई वे? मारी बेन कठी परणावड़ी वे तो मैं नी मेलूं? मामा, थारी बेटी कठे परणावड़ी वे थे नी मेलो? मामा कहे, हमें तू महीने भर ले जाइयो कर, मामा तो उठूं गया परा। उण विचार देख्यो, बेटी बेला लेन निकलो। जाओ। थारा जको कोई बेटी नी है, मैं बेटी थाने परणाई कोनी। बेटी ने मैं तो बीजी के परणा दी। थारे घर रे मत दुख दे, थारी माँ दुख दे, थारे पिताजी दुख दे। अरे। मैं तो मेलूं कोनी। हमें उणने ठा है कि मारे पिताजी कदी दुख दे, मारे पिताजी दे गरीब रे बेटी ने अपनावण वाळा, मारे पिताजी दुख नी दियो। पण खैर कहूँ वे पासो आयो और माँ ने कह्यो, माँ, बे तो नट गया। बे कहे कि मैं कदी परणाई, तो के मारे भाई कने जाणो। अरे के थारे भाई कने रोन आयो। थारे भाई कह्यो कि हमके नी तो महीने भर ले जाजो। इयो कारण 11 मैं पूछ्यो जण बे तो के मैं धके मेल दी। बीजी के। हमें जको आपने कुण दे बेटी? हमें जको बेटो मन रे मो रोयो है। माई मन में विचार कियो रे, केड़ी बेटी हुगली आई अपने घरे बहू। रवाने हुई जणी एड़ा हुगला हुगला बोल बोल गई, एड़ी अपने घरे कीकर खट सके? एन बण धके दी री, बा अपने घरे रहवण वाली नी। और अमीर घर री बेटियों आपने हुक दे को नी। बेटे ने कह्यो, बेटा, थारे जको पहला बा गरीब घर री थारे पिताजी थारो ब्याव कीनो उणने लिया तू। अमीर घर वाली आपने हुक दे नी। अरे। आपे जको अपनी बेटी कठी गरीब ने देवो और आपे गरीब घर री बेटी लाओ। रिश्तेदारी गरीब घरों करो, अमीर घरों रिश्तेदारी करो को नी। नी। हमें जको बाप ही कह्यो, भाई, थारे माँ रे ने बेटे रे ढूके ज्यों करो। मैं तो हमें कहीं नी कह सकूं। थे मारो बात राखी कोनी और मारे मन कर मो हंसी कराई, हमें थे थारे ढूके ज्यों कर लो। बेटो गयो भाई उठे, हारे रवाने होण ढूको। उण पिताजी कह्यो, बेटा, गरीब घर री बेटी है जकी बा धके नी जावे कठे। और बा है जको अगर जीवती है थारे आई, तो लेन आ और जा परो। थने हाथ जोड़ना नी पड़े, उणो पहला थने जको मान सम्मान करी थारे, हम थारे माफी मांगी। गरीब घर है वो, और समझदार है, उणे में अकल है। वो भण्योड़ो तो नी है, पण वो गुणियोड़ो घर है। तू जा रो। अबे जको बेटो उठूं रवानो होयो हारे वास्ते। उठे गयो, जठे बड़ो होरे रो घर हो, बाप और बेटी रहता, उण घरे तो कुण ही नी है। क्यों बेटी न बाप दो ही खत्म हो गया। हवे। आड़े पाड़े पड़ोसी और अठे गयो, के भाई म्हारे तो मैं लेवण आयो हूँ, अठे घरे कुण दीहे कोनी। तो के पावणो थे लेवण तो आया हो, पण थोरे होरो तो गया खत्म। ए महीने भर पछे थोरे जको म्हारी बेटी खत्म होगी। हवे। हमें वो आदमी मन में विचार देखे रे, राम राम जीतुआ, आ केड़ी करी। अमीर घराली तो धोखो देन गी परी, हवे। और गरीब घराली आ खत्म वेगी। अने बारे काढ़ दी, मैं अने हाथे बहुत ही विश्वासघात करियो। हवे। आ मने भगवान माफ कीकर करी? हमें आंख्यां में पाणी आयो, रोतो रोतो पाछो घरे आयो। हवे। माँ न बाप कहे रे बेटा, हुयो कऊं, हुयो कऊं, कऊं, बात तो खत्म होगी। वो बाप ही खत्म हो गयो, माँ ही खत्म होगी। एन आड़ोसी पड़ोसी ने बात पूछी जणो बे के हम करो कऊं, बेटी रोवती रोवती आई, उणने होश हो बाप खत्म होयो, थोड़ा दिनों बेटी खत्म होगी। हमें माँ म्हारी घर ने थे बर्बाद कर दियो। हवे। अगर अमीर रे घरे मने नी परणावे तो म्हारे जको ए हाल नी वे। हवे। अमीर घराली बेटी है जको विश्वासघात कर दो, गरीब घराली ने मने कुटाई। हवे। मैं कूट दी, कूट ने वहीर करी, बा खत्म वेगी, आज म्हारो घर भाग गयो। हवे। हमें अण संसार रे में मने तो 12 को 13 को टाबर दे कोनी नी। मैं तो यूं कंवारो रहूं। यूं ही है जको म्हारे न तो वंश वधे और न हमें आपरे औलाद वधे, अपनी तो औलाद जाती रही। हाँ, हाँ। हमें किसानी उठे जको वो सेठ हो जको बो ही रोवे और माँ ही रोवे। पण देखो टाइम केड़ी आई है, थोड़ा दिनों वो बेटो ही खत्म हो गयो। ओहो। हमें जको बे दो ही जणा हेठ हेठोणी वस्या। हेठ जको गरीब घर री बेटी ने लावण वास्ते हो वो हेठ, और उणी हेठोणी जकी अमीर घर री बेटी ने लाई। बे दो ही वस्या, घर रे मां कसालो आयो, गरीबी आई। औलाद नी, घर रे मां धन धीणा धापा कईं नी, हैंग हो गया। और भिखारी उड़ान फिरे। दर दर भटकता फिरे, भीख मांगे, बोने कोनी भीख घाले नी। भीख नी घाले जणो भळे कठी भटकता फिरे, टेम रो हीदो है जको बहुत बड़ी मुश्किल हूँ मिले। और दिन भर भीख मांगन होंज रा खाणो खान बीजोड़े दिन पाछी हागी मजूरी शुरू करे। तो दायजो लेणो और गरीब घर री बेटियों नी लावणी, गरीब घर री बेटियों में हवाल करना और दायजे रे कारणे बेटियों रे माथे अत्याचार करनो, बेटियों ने टूंपा देणा, मारणी, ओ एक कंगाली रो काम है। और इणने एड़ा काम करणे हूँ अगर कोई बेटी री गरीब री कनी हाय लाग जावे, तो भिखारी कर दे अण तरीके हूँ। और ओ एक कोई गरीब घर री बात ही, एक दायजे रे कारणे। उणने जको बाप तो बेटी ने लाई और माँ है जको उण बेटी ने पनपाई नी, बहू ने। और दायजे वास्ते उणने दुख दियो, बा खत्म हुई और अमीर घराली छोड़न गई। पछे लास्ट में भिखारी होया, बहुत ही बुरो उणने हाथे होयो, लेकिन भगवान क्षमा कदे ही नी करे। तो दायजे आलो थोड़ो हेंगों हूँ हाथ जोड़न रिक्वेस्ट है, और जितो हो सके इतो गरीब घर रो सपोर्ट करनो चाहिए और दायजे रो हमें नी जोड़नो चाहिए। एक सरूड़ी लोटो ओई घणो ही है। तो आ बात अठे तो ही पूरी वे। आप हैंग मेहमानों ने केड़ी कोई लागी आ बात, आप कमेंट करन बता दीजो। अगर आपने वो वीडियो पसंद आयो वे तो अण वीडियो ने लाइक कर दीजो, और चैनल माथे आप पहली बार आया हो तो अण चैनल ने, आपने अगर वीडियो पसंद आयो वे तो अण चैनल ने सब्सक्राइब करनो और घंटी रो बटन दबा दीजो। पाछा मिलांला अगले दिन एक नई वीडियो हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।